बेरा ना कित जा रही है, इब तक नहीं आली। एक चाह पी के खेत कानी गया था और पाई ना। जा रही होगी किते, बेबे ने मैं बोलता ना, भीतर लोटी होगी, आपां ए दिमाग खराब होया रहा है। यो तो आरी सा लगा दिया तन्ने, सारियां को ढाणा पड़े से। ले, तरवा दे ना। तार ले ना। बेरा ना, तेरे ते कती सत्ता हार गई। जिस दिन तै भगवान मरया से ना, ना तो काम म रूं अर ना किसे ते बोलण म रूं। तार ले, तार ले, मेरा बस की कोन्या, कोन्या। बेबे हो गया कती। बेबे का दुख ना देख्या जांता। न्यू कहा करे, बाहण ने दुख हो तो भाई ते बर्दाश्त नहीं हो, और भाई ने दुख हो तो बाहण ते बर्दाश्त नहीं होवे। के करूं, बस की तो बात कोन्या। या तो मन्ने भी दिखे से। हाँ, ठा ले ना कुर्सी, कुर्सी से हाथ भी नहीं बैठेंगे। हाँ। सब दिन धंधा लागी रह से। कोन्या, देख तेरी बेबे मूंद मंदान पड़ी रह से। नहांती ना, खांती ना, उन्हें देख के मेरी भी रूह नहीं करती, क्या है इन्हें भी। लिया कुर्सी, के करे? आड़े आण का मजबूर होगा माणस, ना तो वाए बात से के क्यां का काबू नहीं आवे, बस आड़े आण का नहीं होवे तो। हाँ, भगवान आगे तो सब हारे हैं। फिर पर रोटी राटी खा ले मेरी बेबे। कित जीवण जोगा एक दो टूक खा से, पाणी पात में रह से। अरे एक म्हारे तो छोटी होगी, कती ना देखी जानती मेरे ते, न्यू कहूँ सूं। हाँ। तू लाग रहा से उड़े। हाँ। बढ़िया कंपनी से। तेरी बेबे की उड़े बात बनवा दे। बावली है तू। चाहे कितने पीसे लाग जाए, न्यू से बावले, बावली कोन्या। अरे, मैं कमाण आला रहा, आराम से तू रही, माँ जैसी। हैं, माँ ना हो तो देख, मैं अपनी बाहण ने बाहर नहीं काढूंगा। ये बावले लोग, कमाण ने क्यां का तोड़ा से म्हारे? पाँच तक की ले रे, तू नौकरी करण लाग रहा, अर या ब्याह करवा ले तो क्यों मैं भी दिक्कत कोन्या, या ब्याह की भी तो ना भरती, अर के उम्र से इसकी? मैं तो के कहूँ, मैं तो भाई हो गया, भीतर में तो भतेरी खोद लाग रही है या, पर या तो लुगाई लुगाई बतला सके इस बात में तो। मैं तो कन्ता भी शर्माऊंगा और वा भी शर्मावेगी, मेरे छोटी से। न्यू कर तू, भाई से प्यार ते एक बार बतला के देख। बेबे, इसी बढ़िया नौकरी है और तू कर लेगी तो देख मैं बूझूं। ना, ना, जी। तू पूछ ले मेरी बेबे ने और तू बता दिए। ठीक से, जीभ दाबती दिखेगी ये तो ठीक से। मन्ने शर्म आओगी, मन्ने रोणा आ जाएगा, मेरी वो बेबे बात ना तेरी मानण की से बावले, मन्ने तो के कहेगी, बताऊं भाभी ने सुहांती कोन्या, न्यू सोचे से घर तै लिकड़ जा, और ते बहुत फर्क से। या भी बात है। हाँ। चलो देख लेंगे, इब रोटी राटी बना ले, ले देखेंगे, आज तो छुट्टी है मेरी, कड़े बर तै ले बैठूंगा धोरै जब टोकूंगा। हैं? मैं रोटी राटी बनाऊं सूं, देख कमरे में लोटी से तेरी बेबे, अर दो घड़ी के धोरै बैठ्या कर, जी राजी हुआ, विचार बदले। ठीक कहवै है। आजा। चोखा, तू ठीक से, उसका माँ ना आ जानती, ना तो बेटी का तो न्यारा ही होगा माँ का। ठीक का के फर्क लागे से, आत्मा सी पड़ी बेचारी की। के सहारा लागे, मैं तो घणा जी दुखी हो सूं। रोया मन्या करे, मैं भी थारे आगे तो रोंता भी कोन्या, न्यू सोचूं और कच्चा दिल करेंगी। आजा, बैठ जा, दो घड़ी उधर है। खेत में दादा रोकाऊं सूं, लोक माँ, के करूं, बाण तो से मेरी। रेखा ए। भाई, आजा। आए, गाडण जोगी, न्यू लोटी रह से, जा तेरी भाभी रोटी राटी बनवा, परांठा परांठा बनवा का खा ले। बस भाई, मेरा तो जी ए ना करता। मेरा तो भाई जी ए ना करता, बस सारे। आए, न्यू पूरी जिंदगी हो जाएगी, हैं, निर्भाग है। आलू का परांठा बनवा ले, ते मीठा बनवा ले। न्यू तो के मेरी भाभी कहे ना नाटै है भाई, पर जी कोन्या करता मेरा। आए, एक बात कहूँ बेबे? हाँ भाई। तो छोटी बाहण मेरी बेटी है जैसी से। हाँ। मैं जड़ै लाग रहा हूँ, उड़ै तन्नै काम देवा दूँ, तेरा टाइम पास हो जाएगा और दिमाग आड़ै दुखी रह तू। मैं तेरे तै उठती कोन्या रे, इब दो रोटी इतनी भारी होगी, अक मैं कमाऊंगी, हैं? मैं नौकरी कोन्या करूं भाई। ए बस, बस बेबे, कोई बात ना। ए रहण दे, मैं बस वो कहूं, ए मत ना रोवे, रोवे ना बेबे। बेबे, चुप रह। भगवान ने भाई मेरी गेल और कर दी, तू न्यू कहे बाहर कमा ल्या। ए माँ, बस वो कहूँ था, मखा इसका ठीक जी रहा रहेगा। ए बावली, चुप, चल रोटी खाएंगे ना, कति टाल कर दे। तेरे लिए जान हाजिर है, कदे तू न्यू मानती हो। जान दे दूंगा मैं तो, बस न्यू सोचूं था, माँ पूरा दिन मेरी बेबे बैठी रहे। ए, चुप रह, चुप रह, तेरी भाभी आ जाएगी, फिर न्यू मानेगी। देख, बहन भाई के हो रहे हैं इनका। चुप रह बेबे, चल, रोटी राटी खाएंगे। ए बावली, मैं तो वहाँ कह दी थी, मखा आड़ै पूरा दिन पड़ी रह सै, और उड़ै और सामान हो जाएगा। चल भी। ये दो चार रोटी पूगी और गैल गैल पो दूंगी, उन तो दे दूंगी। ले बुला ल्यूं, दोनों बहन भाई ना तो मंडे रहेंगे वक्ता कर। रेखा, ए री रेखा, आ री। हाँ भाभी, पो ली ना रोटी राटी? रोटी पो ली मैंने। हाँ। और तेरे भाई ने भी कह दे, दोनों बहन भाई, न्यू कर तू पहला कर। हाँ। दो रोटियां चूरमा बना ले, तेरा भाई भी खा लेगा। अरे भाभी, मैं भगवान ने चूरमे खाण ताई छोड़ी तक कोन्या, मन्ने तो तू सूखी रोटी दे दिया कर बस, उसका का श्यान है। अरे तू ये हाथ क्यों जोड़े सै? मन तो मेरे बालकां कैसी सै, तू ये बावली बात मत करे। और जानिया का जा सै, रहनिया ने सब किमे करना पड़ा सै, नहाए भी सदेगी, खाए भी सदेगी, लिए दिए भी सदेगी। अरे ठीक है। और देखे मेरा भाई बोला नौकरी कर ले, हैं? मैं नौकरी करूँ कोन्या। तम चाहो हो ना, तम न्यू सोचो कि आप बाहर कमाओगी, मैं कती नहीं कमाऊँ, मैं तो अपना आश्रम में चली जाऊंगी। हाँ, तो मन्ने तो बड़ी ठीक सै। बावली बात करण लाग रही तू, धंधा करेगी नरा और मरता गागा सुख होगा मन्ने तो। नौकरी मत ना करे। हाँ, मैं नहीं करूँ भाभी नौकरी। मत ना करे। हाँ। वो तो न्यू सोचता होगा, अक घरां बत्ती धंधा करवावे सै, उकी गैल चली जा अर गैल आवे। ना, थारे न्यू है, मेरी रोटी भार्या हो रही है, भगवान ने मेरी गैल यो दुख गेर दिया, तो मैं तो आश्रम में जाकर अपने दिन तोड़ लूंगी। पर देख, ये इसी इसी बात मत ननद, रोया अर मुखड़ा धोया, दुखड़ा किसने खोया? मैं ना जाणू इन तेरी आंसुआं ने, ये रो चाहे मत ना रो। कैसी ठाडी आंधी आई, कति चेत दिए। मेरी माटी आई थी, धो दिया, सुखा दिया। जब ये काकी। पक्की का करता कति नहीं गई। काकी राम राम। राम राम बेटी, राम राम, आजा। पीसरा कर दिया। ये क्यूकर आण होया है, आजा बेटी। ए काकी, के आण होया? वा मेरी ननद गेल्या माड़ी बण री, तन्ने बेरा ए सै। हाँ बेटी, वा तो ले भगवान ने करे दी। अर काकी, यूकी माँ बैठी होती ना, तो मन्ने कोई दिक्कत नहीं थी। हाँ बेटी। इब न्यू सै, मन्ने तेरा थोड़ा सहारा चाहिए सै। ले बेटी सहारा, जो मांगेगी वो सहारा देंगे पड़ोस का, और क्या हुआ करे? ए काकी, मैं न्यू सोचूं सूं, उसने समझाया, मूंद मंदान पड़ी रह सै, ना खांती ना नहांती, 1.5 साल तो ऊपर हो गया। हाँ। न्यू तो वा ना मर जाएगी। अर तो उसने माड़ी समझाया तू। अच्छी पढ़ रही। और निरी पढ़ रही सै वा तो। पढ़े लिखे ने तो नौकरियां का तोड़ा कोन्या। ना, कोई ना तोड़ा। न्यू सै। किमे तो राह काढ ले हैं बेटी। हाँ काकी, वा चली जा, नौकरी कर ले ना, तो का भाई तो जब दवा दे उन्हें नौकरी। अच्छा, ठीक सै बेटी, चालूंगी, समझाऊंगी, समझाऊंगी क्यों ना। पर मेरा नाम ना लिए। अच्छा, कोई ना ल्यूं बेटी। हाँ, अब कोई ना ल्यूं। तेरी भाभी कह थी, बालक सै के बेरा की बड़ ले जा बात ने। अच्छा, ना ठीक सै, तेरा नाम कोई ना ल्यूं। आजा काकी, हो पीसना चाहिए, आण का कर लिए। चल बेटी, आण को जगह यूं तै। बेटी का सवाल सै। ए काकी, जिंदगी बन जाएगी मेरी ननद की। बाहर के जाएगी, अच्छा ओढ़े पहरेगी, मन बदले आवेगा, सो विचार बदले बाहर के बालक के। चल बेटी। हाँ बेटी। मेरी ननद ने इसे तरिया समझाइए, और बेरा ना लागण दिए, मैं तेरे धोरै गई थी। ना, कोई ना बेरा लागण दिए बेटी। अब तू घरां रहण में तेरी भाभी ने फायदा सै, या तो राजी सै, तू कितने भी ना लिकड़े, खाट में पड़ी पड़ी सड़े जा, इसे तरिया समझाइए। ठीक सै बेटी, चल। ए रेखा। काकी, आजा। आगी बेटी। क्यूकर आण होया? मैं बेटी न्यू जा थी, न्यू जी कर गया था, मखा ल्या रेखा धोरै हो आऊं। ना ठीक दो घड़ी बतला आऊं। सुना काकी। और? ठीक ठाक है। अच्छा। आए रेखा। हाँ। तू तो बड़ी पढ़ री सै बेटी। पर ट्यूशन टाशन ला लिया करे। ना, मैं ना लाती काकी। क्यां तै? ना, बस जी ए ना करता। न्यू कहूँ सूं, थारे घर के कुछ ब्याह ब्यू के बारे में भी बतलावैं सैं। कहवैं हैं, पर मैं ना करूँ ब्याह ब्यू। क्यां तै बेटी? ना। न्यू आड़ै ताण बाजगी, देखे ठोड़ भगवान ने एक का ठोड़ में ना वो करया। ठोड़ पड़ा पत्थर बेटी भारी होया करै। मैं नहीं कराऊं काकी। ए काकी, तू कित जिकरा करण लागी मेरी नणद आगै? मैं ना ब्याहूं, अच्छी काम आली ठा री सै मेरा तै। फिर हादसा टूट जाएगा मेरा तै। ना तै मैं नौकरी करण दूं, इका भाई न्यू कह था, नौकरी करवाऊंगा और रेखा नै तो नौकरी लवाऊंगा बढ़िया। नाटगी मैं। काम आली ठा री, मेरा तो हाथ टूट जाएगा, ब्याह द्यांगे जब मन्नै दुख, और नौकरी जाएगी जब मन्नै दुख। काकी, इन्नै ये शिक्षा मत देवै, मेरी नणद नै रहण दे सुख तै। देख ली बेटी? देख ली काकी, कौन किसकी भाभी हो है, और मन्नै तो इब जाण पाटगी, इसका तो मैं नौकर ही ठा री हूँ। हाँ, समझ जा इस बात नै। हाँ, ना काकी सही है, और मैं तो है ना, इब अपने बारे में सोचूंगी। और चाय पाणी ल्या दूं काकी? ना बेटी, चाय पाणी कोना, रोटी खा के आई थी, चालूं सूं। ठीक सै काकी, चल। आए, मेरी भाभी का तो असली रूप ही आया आगै। या तो कई मुँह मीठी मीठी बोले है, या तो मन्नै नौकर की तरियां काम करवावेगी, या तो बेबे उतले कड़ेगी। और मैं तो इब है ना अपने बारे में सोचूंगी और अपने भाई नै कहूंगी, भाई मन्नै कोए छोटी मोटी नौकरी दवा, और मैं तो पढ़ लिख रही हूँ। अरे काकी। हाँ बेटी। के बोली? तन्नै इसी बात कही, वो के समझ में आ गई, न्यू बारे सोचूंगी मैं तो। ठीक सै काकी, मैं तो इसे तीर से मारा, इधर छाती में गड्ढे होंगे। ऊं तो काकी के हमनै भुंडी लागै सै, न्यू देखी ना जांदी, कती ए करड़गी। ए बेटी, न्यू के अपणा बाळक भुंडा लाग्या करै, फेर के मिनट में बात कर अपणा काम लाणा पड़ै सै। मन्नै तो मेरी नणद मेरे बाळकां जिसी लागै सै। अच्छा काकी, तेरा भला हो। अच्छा बेटी, चालूं सूं। हाँ, ये न्यू तो इका भाई करड़ै था, न्यू तो या करड़ै। अर बे मेरे भी मसान का रोग सा लाग रहा सै, धंधा बेशक करती हांडूं, पर जी इस में पड़्या रह है। या बेचारी कितना के मैं सोच ले, कर ले, अर तै इका और सा मन होवै, अर हौसले में हो जाएगी, फेर विचार बदले पाछै। रेखा। भाई आ गया? आ गया, नहीं ऊपर बैठी है। बस मैं बैठी भाई, ले पाणी ले आऊं। ले आ। ओहो। सब बदन की बिरान माटी हो जा सै। ले भाई, पाणी पी ले। ए बेबे, ले एक बार टिप्पण काढ दे यूं। ले मन्नै दे। ले। आए। हाँ भाई। ठीक सै ना तू? हाँ, ठीक सूं भाई। रोटी पाणी खा पी ली? हाँ, आए। देखे, बाहण भाइयां का न्यारी ए बतळाव है, तेरी भाभी कुछ कह ना, कानां घेर दिए मेरे। अरे भाई, भाभी तो जिसी सै ना, ठीक सै, उसकी के कवाऊं मैं? के बात है? ना, ठीक सै भाई, मन्नै तेरे तै एक काम था भाई। बोल बेबे। भाई, मैं भी तेरी गेल्या नौकरी करणा चाहूँ, अपणे मालिक तै, बॉस तै बूझ ले, सीट खाली हो तै। सुण मेरी बात है, बेटी नै खुआऊंगा, क्याहें का तोड़ा ना है, ठीक सै। काम बणा ताईं भाभी गेल कर लिया, ना तो लोट का खा, 5 किल्ले मेरे, नौकरी मेरे, बावली, नौकरी करवाऊंगा मैं तेरे पे। अरे भाई, देखी तो मैं नौकरी करूंगी या पढ़ाई लिखाई के काम आवेगी? घरां पड़े पड़े बता के तड़कै सांझ अपणा एक आधा करवा दे, दिन में ठाली ना पड़ी रहूं मैं। ठीक सै बेबे, तेरा मन में आएगी ना, तेरी भाभी तै भी बतला लेंगे। ठीक सै भाई। हैं? आज सोचेंगे ले, पूछ लूंगा, हैं? ठीक सै भाई। ले बे रोटी राटी ले। ले आई भाई। ओके, ठीक सै, तेरी भाभी नै खंदा। ठीक। झोला झाला ले जाएगी। ठीक सै भाई। आए भाई, तै के बताऊं भाभी के बारे में। भाभी नै तो इसे छाती में तीर से मार रखे हैं, और भाई मैं बता दूंगी ना तो घर और उजड़ जाएगा। चाहे मेरी भाभी मन्नै पीट लियो, पर भाई आगे कती फाल नहीं पाड़ूंगी। I knew कह देंगे, अपणा तो कर आई, इब भाई का और उजाड़ दिया। बेबे, अपणे भाई और भाभी में फूट नहीं पड़न दूंगी, चाहे मन्नै कुछ भी करणा हुई हो। आ गए? आ गया, न्यू कहूँ बैठ। भीतर बैठ धर्म की बात सुणनी, आड़े बैठ गए। तेरा बाबू नौकरी आला न्यू टोह्या था के जूते द्यावै और बैग दे, टिप्पण दे। ठीक सै, ना तो आली पाली का करवा ले तो ब्याह। क्यों करवा ल्यूं आली पाली के? तेरी सेवा में के कसर छोड़ूं? तेरे लत्ते नहीं धोती, प्रेस ना करती हूँ, टाइम पर कोई घर का काम ना करती, तेरी बेबे ना संभालती हूँ। बता क्यां की कसर सै? कसर क्या है? ये चोभे से मत मारे। चोभे कोन्या, आपणी बीरबानी का चोभे मार दिया करे है, मेरा दब्बा रूस जा है, बातां पकड़ के बैठ जा है। फिर मैं तो कितनी सोचूं कि म्हारा घर में सूत्र बण्या रहे। न्यू सै, तो जी सा ले, न्यू कहूँ, रेखा के मैं आज कम सी बोली, अर थोड़ा सा बेरा ना के व्यवहार सा करे, बोले मैं नौकरी करूंगी, बॉस ने पूछ लिए, कुछ तन्ने तो ना कह दी है? अच्छा, नौकरी की कह रही थी? हाँ, तन्ने कुछ कह तो ना दी है, बेबे? ना, ना, बावली, मैं के कहूँ थी? फिर और क्यूकर मन में आई इसके? ना, मन्ने नहीं बेरा क्यूकर आई। फिर मत सच्ची बता दूँ तो। हाँ, तो ना आ जाएगा। अब तो क्या करेगी बेबे नौकरी का? ना, ना, के मुँह के मन में आगी होगी। फिर क्या करना चाहिए? सौ विचार हो आदमी के सब दिन में। क्या करना चाहिए? फिर नौकरी की कह सै तो, हम तो पहले ए चाहवां थे। नहावे, धोवे, तेरी गैल जावेगी, तेरी गैल आवे, तेरी कंपनी में करती होगी। हाँ। अरे तो बहुत बढ़िया बात सै ना। फिर न्यू करिए तो। कर टिप्पण तैयार, मेरी रात की और है। मैं इब 2 घंटे सो कर उठा जाऊंगा और गेल ले जाऊंगा नी बेबे ने। हाँ, तेरी तो चल सै कंपनी में। और या तो खाट खा लेगी ना, ना बीमार होना, तब बीमार हो जाएगी। ओ रे, बावला सै, खाट में तो जीमता ने मरे बरोबर सै। या तो है ही। अरे, साल तो ऊपर हो गया, देख कती पीली पड़ गई तेरी बेबे। ले जा थोड़ा। बना दे तो। हाँ, कर करा उसका तो ले जाऊंगा मैं उसने। ये मन तो खुशी सी हुई। अरे, का हुई नहीं क्या तैयार है? होगी भाई, होगी। ओ तेरी भाभी ने पूछ ले, रोटी राटी बना दी हूँ। ठीक सै भाई, पूछ लूंगी। चल बेबे। रेखा। हाँ भाभी। ले, ये तो तेरा टिफिन है, अर ये तेरा, दोनों घाल ले बैग में। ले, यो तो बैग में घाल ल्यूं, अर यो हाथ में ले लेंगे हम। ले, मन्ने दे दे भाई फिर तो। ले बेबे, our new करिए, ये लत्ते धो दिए मेरे, आऊं इतना। अच्छा, ठीक है। ठीक सै। चल बेबे। चल। रेखा के तो बाथरूम में होंगे। ले राम का नाम, हाँ, उसके बाथरूम में इसके धो दिए। अरे भाभी पै आशीर्वाद ले ले बेबे। ठीक सै। दोनों हाथां तै आशीर्वाद है, हाँ। मेरी ननद का मेरे है। और आज जी हाँ अरे आशीर्वाद के कारण तो यो वो होया है। बड़ी हंसती दिखा, आज जी लग गया है तेरी भाभी का तो। कती मजा आई सै। और चल है। अच्छा भाभी। अच्छा। अच्छा। बाय। हो गया ना जी राजी? और इसका जी राजी हो गया, तुम्हारा भी हो गया। हमारा भी हो गया। चल, लत्ते धो दिए मेरे। ठीक सै। देखा तो भाई भी हौसले से मैं बोल गया। आ जा बेबे, इब तो मन्ने बाइक लेणी पड़ेगी। एकला तो न्यू था, अपना बस में लद के चल्या जाता। और आज तो है ना 10-15 मिनट लेट बस आई। ले ले जब भाई, यो रोज का दुख तो मिट जाएगा। और दोनों भाण भाई आओगे, जाओगे, आए रेखा। हाँ भाई। मैं कहूँ, अच्छा सी मुझे। हाँ भाई। जै तू पीले हाथ करवा लेती तो क्या नहीं दोपहरी में तपती आवे रे। बेबे, तेरा घर बस जानता, मन्ने सोच मेरी खत्म हो जानती। देख भाई, पीले हाथां की ना तो तू कह्या कर, अर चाहे एक बै कह, चाहे लाख बै, पीले हाथ भाई मैं कराऊं कोन्या कती भी। बेबे, डर लागा, जमाना माड़ा आ रहा है भाण, वो तो मैं के कहूँ था तने। भाई, माड़ा उसके लिए हो है जिसके संस्कार अच्छे नहीं होते। और भाई, भाभी ने अर तन्ने इसे संस्कार भर रखे हैं, मेरे में कोई कमी आ जाए ना, मन्ने मार के दाब दिए, तेरी इज्जत में फर्क नहीं आने दूंगी भाई। या तो तेरे तो बात ठीक है बेबे, पर है ना न्यू कहा करें, वो तो कमी तो सही आ, बळद मारे, वो तो मारेगा। तो बेबे, फिर जब दो लड़दू और एक बीरबानी ना पार बसावे, याड़े मजबूरी है। चल कोई ना, बेबे ना क्या मलझ गए बातां में। भाई, तेरी बेबे शेरनी है, शेरनी, मुंह में जुबान रही और पां में लीतर रहे, कोई साला किमे कह के तो दिखा दो। ठीक है बेबे, हाँ। चल, मेरी तो छाती चौड़ी हो जाए। अरे ये अपने भाई के पे इस कुर्ते पे ना कदे दाग कोन्या लागण दूं। ठीक है बेबे। ये बॉस तो ठीक था हिसाब का। ना, सही था भाई, ठीक हाँ। बोल रहा था। हाँ, ठीक सै। हाँ। कदे का बेबे, म्हारा पहले भी साथी रहा है। हाँ। ठीक था हिसाब का। ये बेबे, सारा काम कर लिया, दो घड़ी आराम करूंगी। वो डंडा याद या करता, आज तो भाण भाई आए कोन्या। ए बेबे, सौ बात हो सै राही में। लाग जा कितना टाइम। कित गई भागवान? आ गया। आ गया। ओ, आज तो लाल बिंदी काढ़ रही है। और यार, तो मेरा भी न्यू कती मन सा खेल रहा सै। रेखा? भाभी। हाँ, ठीक सै। आ गई? आ गई भाभी। न्यू कहूँ सूं, हाँ। जी लाग गया तेरा ऑफिस में, कि ना लाग गया? लाग गया भाभी मेरा तो, और जाते तो बड़ी सी बढ़िया बन गई। हाँ। सही जी लाग गया मेरा तो, बहुत बढ़िया। के दिन का बेरा भी नहीं लागता, है, नहीं जाण पाटी को दिन गया, आपस में बताओ जब। हाँ। ठीक है रेखा, बैठो। फिर बात हमारे जाएगी, को तो चाह पानी, को ना, तो ईब ल्याई, दोनों भाण भाण तई। आए। हाँ भाई। हूँ तो खुली नहीं समानती। राजी तो हो रही है भाई। राजी तो हो रही हूँ। तेरी सासू की पड़ती भी आवे है रे, देख रोला सा मुँह हो रहा सै। खावा कर रहा है, हम बाण भाई, आंडा गाम में, चक्कर काटते बसां में। ले बे, एक तो एक बाइक लेऊंगा, आएगी समझ में ना बात। बाइक तो ले ले भाई। हाँ, और ये बसां का ऐसा ही काम है कि भाई एक आवे, कि भाई दो आवे, और अपने बैठे तो चले जावां। बेबे, ठीक सै, इसी भाभी भी किसन किसन मिल रहा है, ठीक सै? ठीक सै। हाँ, मैं तो ऐसी हम कहूँ, और घणी चढ़ जाएगी। ले रेखा। ले भाभी। रोटी बना ली भाभी? बना रखी रेखा। अच्छा। अक और कुछ अलग बनाना सै? कुछ ना बनाना, इस हमने रेस्ट कर लेने दे तो। ना बता दे जन जी, जी ना, बस रोटी है, ठीक है भाभी। ना, बा पानी पहन दिया तो और क्या, तुम सब पता। हमारा पानी पानी मेरा फर्ज है। जा, कर लेने दे आराम। आज तो हरकत हो रही है, आज तो ड्यूटी पे ना जा जावे, आज तो एकली चली जाएगी। रेखा ल्या कहूंगा, पानी मंगवा लो, एक गोली ले हूँ। रेखा ए, ए रेखा, ए कित गई? दोनों बेरा ना कित गई? हाँ, अरे क्या नहीं होता? ये तैयार तो हो लूंगा, हैं। पर तू एक बार पानी दे, मैं गोली लूंगा। ताप चढ़ गया? ए, मेरा हरकत हो रही है आज। अच्छा भाई, ले आऊं मैं। तौली ल्या। अर के हो ल्यो तैयार कोन्या, आज का रेस्ट करूंगा। देखूंगा, ले हाँ भर दी तो बेबे ने, देख लिए चली जाएगी। तौली ल्या बेबे। ले भाई। बेबे। हाँ भाई। मैं आज का रेस्ट कर ल्यूं। अच्छा। और तू चली जा, के नया नया काम है, कई बार जा ली। ना भाई, इब तो मन्ने डर ना लागता, इब तो मेरी शर्म खुल रही है। जाना में के डर सै, मैं चली जांगी। कुछ डर ना है, ओ बॉस ठीक सै, अर वे कोई इतनी हिम्मत ना कोई किसे ने कुछ कह दे, बे आज मैं कोन्या, मैं काम कर लूंगा, तन्ने कहने की जरूरत ना, मेरा भाई कह देगा भाई, कोई कुछ ना कहे, आराम कर ले, मैं चली जांगी। जा तो बेबे, आज लेकर आराम का नाम पे साध नहीं। ठीक सै भाई। ठीक सै तो बेबे जा। ए भाड़ा बूड़ा ले दिया नी भाभी, बनाओ तो। आए, आज तो मेरी ननद एकली जा रही सै। अपने भाई गेला जाती ना, जब तो मेरे न्यू ना रहे थी, को ढाण आगी, को ढाण आगी। और आज न्यू हो रही सै, वार हो रही है, कदे कोई दिक्कत आ जा राही में छोरी ना, ये के दिक्कत आओगी? समझदार सै मेरी ननद। न्यू किसे की कुछ कहने की हिम्मत कोन्या। आई, कुआड़ से खड़का देख, काऊ सु कदे आ गयो। ए, न्यू चिंता रह सै बालक के तरिया। ना लेना इतने। बस, ईब आजा, ईब आजा, मत घणी प्यारी लागे है मेरी ननद। ये बेटी रेखा। हाँ काकी। यूं क्या झोला सा टांग रही है? अरे काकी, मैं नौकरी लागी इब करण। ये बेटी, इसी तो बात है ना। हाँ। देखे सा भुंडा पीला चेहरा था, कत्ती जमाई से जणू आज मरा कान मरे। देखे तेरे रुजना सा गी तेरी देही में कत्ती। हाँ, उस दिन मेरी भाभी के बोल सुने नी, मेरा तो आज भी छाती में बैठे हैं। बेटी, वा बोल ना मारे थी, वा तेरी जिंदगी बनाण ते कहवै थी। हाँ। देखे मेरा धोरा गई थी वा। हाँ। अक मेरी ननद ने समझा का। के? बेटी न्यू आई थी मैं, दो चार बात कहण तेरे ती, तन्ने वा बुरा लागी बात। फिर वो तो न्यू कहती होगी फिर, अक भई या काम करे जागी, नौकर बनी रहेगी। नौकर क्यों, नौकरी के बारे में कहवै थी तन्नै वा। अच्छा रे काकी। और तेरी समझ में आएगी। हाँ। और बहुत बढ़िया बनी बेटी या तो। ए, मेरी तो भाभी बहुत बढ़िया। और ना तो सब दिन न्यूए पड़ी रहा करती। जिंदगी बन गई बेटी तेरी। ना ठीक सै काकी। तू न्यू जाणै थी बेटी मेरा तीर मारै सै। अर तेरी जिंदगी बनाण की सोचै थी वा। सही कह। तेरी भाभी ना सै वा बेटी, तेरी माँ सै। सही कह है काकी। हाँ। हाय, मन्नै तो इस बात का बेरा ए कोन्या था अक भाई मेरी भाभी मेरे बारे में इतनी सोचे है। और मेरे तै तो बड़ी गलती होई, मैं तो न्यू कहूँ मेरै तीर से चुभै हैं, और मैं तो ना अपनी भाभी पै जाके माफी मांगूंगी, वा तो माँ तै भी बत्ती लिकड़ी। हाय, आज तो मेरै दो दो खुशी होगी। न्यू सोचूं थी, अक क्यूकर बताऊं, किसनै बताऊं। अर इब तो अपनी भाभी तै सारी मन की बात बता दूंगी, कती एक एक। भाभी। हाँ, रेखा, आ गई तू? ए भाभी। ए रेखा। ए भाभी, आड़ै बैठ, तन्नै एक बात बताऊंगी। न्यू सोच रही थी। हाँ। कई बार होगी, न्यू लखां थी बारणे आगै। हाँ। आई नी नणद, आई नी नणद। इब सांसी उतर गई। भाभी, पहले तो तू न्यू सुन, मेरी माफी दे दे मन्नै। मन्नै नी बेरा था अक तू मेरे बारे में इतनी सोचै। मैं तो न्यू सोचूं थी अक नौकर बना के रखेगी। ए रेखा, के माफी है? ना वो तो न्यू कहा करें, आदमी का व्यवहार बता दे। मन्नै कदे तेरे में फर्क करया ही कोन्या। अर आज तन्नै किसा फील हुआ, मैं भाई बिना गई जब? बस मेरा जी तो लाग्या नी, पर चली गई मैं। चली गई। फिर ऑफिस में तो वे आदमी हैं। वे हैं। ऑफिस में तो और भाभी, मैं एक और बात आन जान में दिक्कत सी बनी है थोड़ी बहुत। भाभी, भाभी, मेरी ऑफिस में है ना, एक छोरा है। अच्छा। और वो मतलब सही घर बार का है और बातचीत म्हारी होवे। चल रहा है। हाँ, और तो तू मेरे भाई तै बतला ले, तम चाहो तो मैं उस गेल्या शादी कर लूंगी। अरे नणद, तन्नै तो मेरी कति हांसी तार दी। मेरे भाई तै मैं नहीं कहूंगी, तू ए बूझेगी भाभी। तू न्यू बता, तेरा पेटा बढ़िया तरियां भरै है? ना, बढ़िया संस्कारां का, बढ़िया लड़का है, बोल बतला के सही पेटा भरया है। अरे तेरे विचार बदल गए। कति बदल गए। बहुत बढ़िया, जरा खुश हो जाएगा तेरा भाई तो। बदले भी तेरे कारण भाभी, ना मैं नौकरी करूँ, ना मेरे विचार। तेरे विचार बदले हैं, सही कहा है रेखा। कति मैं न्यू चाहूँ थी, ये बताई तेरे भाई तै। ठीक सै। लौट रहा सै। न्यू कुसू आज लौट आई रहा के? बस, बस ये उठण हो रहा था। के ज्ञान भाई बे? ना फर्क सै बे, आ ली तू? आ ली भाई। वो दुखी तो ना हुई? ना भाई, कति नहीं, आराम तै आई, आराम तै आई। दे दे रोटी राटी मेरी बेबे नै। मैं न्यू कुसू रोटी राटी। रेखा, खा ले तू रोटी। ठीक सै भाई। के बात की मां गांधरे काढो दोनों जणी, के बात है? गांधरे की बताऊंगी। तेरे सांसे उतर जाएंगे, न्याल हो जाएगा तू। हाँ, बता, तौली बता। तेरी बेबे न्यू कह सै, इनके दफ्तर में है ना, हाँ। कोई छोरा नौकरी करे है। हाँ। और तो वे आपस में मतलब बोलते बताते होंगे। कुछ कह दी कहीं? कहीं कोन्या। और? न्यू कह थी, वो छोरा अच्छा लायक है, बढ़िया घर बार का है, अपनी जात का है। अरे जब मेरा भाई का तो मतलब वो कह था, अपने घर बूझ लिए। फिर इतनी क्यों डरै है, बावली? मां कदे तू छो में आ जा। यो तो तन्नै कति चाले कर दिए। मैं तो चाहूँ न्यू था, पूरी जिंदगी क्यूकर कटे मेरी बेबे की, और कंतियाना आश्रम, ओहो। बताऊं, सुन, आज तो तन्नै के आशीर्वाद दूं, बस दे तो दूं। मन्नै के, तेरी बेबे नै दे आशीर्वाद। ओ ना, तेरे कारण होया यो काम भी। भला के चीज दूं, दे तो दूं, तू खो देगी। आज तो तन्नै है ना, इतना बढ़िया काम कर दिया, कोई माँ नहीं कर सके जितना भाभी नै कर दिया। चलता है, इस खुशी में ना तेरी बेबे नै आशीर्वाद दे दे। अरे अपना माला न्याल हो जाएंगे। माला तो बैठा माला तो बैठा देंगे। वो तो कहे थी, बोले अपने घर का तो बूझ लिए जी, बड़का होंगे ना, बड़ा कर लेंगे। मैं पूछूंगा कौन सा लड़का हो। ठीक सै। अच्छा, विचार मिल गए तो इनके। कति। तू आड़े बुला ले रे। कति खुश होकर बताई। आड़े बुला तो। आड़े बुला ली। आड़े बुला ले। ताले ना पाट गए। म्हारा तो बीरबानी के ही राज है। सारा ही सब क्यों संगवा दिया। बाण देख, तन्नै कितनी चिंता थी मन्नै। ओहो। भाई। आए रेखा। हाँ भाई। ओ बैठ आराम तै, कौन सा हो लड़का? वो लड़का वो सोनू है भाई। सोनू है? हाँ भाई। बेबे, घणा बढ़िया हो छोरा, और म्हारा परिवार का तो बेरा है उसनै। अब जो मेरी बाण में भीड़ पड़ रही है, जो हम सां कदे का साथी है, वो पहले करवावणा था बेबे। इब थारे विचार मिलना तो बहुत बढ़िया बात है। क्यों सगे सै? हैं? उसके विचार ठीक सै और उसने हाँ भर दी। देख, तू जाणे सै ना छोरे ने। जाणू हूँ मैं। और तू फिर आप पेटा भर गया। म्हारा तो व्यवहार भी बहुत बढ़िया, लेणा देणा का, आपस में पीसा देदी का। अर बेबे, भाई का आशीर्वाद गेल है बाहण, अर घणी बढ़िया सोच ली तन्ने। ठीक सै, अपणा बहुत बढ़िया सोच। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे बाहण भाइयां ने। हमने नाटक न्यू काढ़्या है। बेबे, इसी बीरबानी सबका हो, जो भाई का बोझ हल्का करे, जो बाहण बेटी गेल बण जा, पूरा साथ दे अपणा आदमी ने। बेबे, मैं तन्ने कहूँ, इसी बीरबानी सबका होणी चाहिए। बे मैं न्यू कहूँ, इसे भाई भाभी सब कह दो, मेरे में इतना दुख पड़ा है, फिर भी उनने अच्छी तरह मेरी जिंदगी संवारी और मेरे तै शिक्षा दी, जो कि मेरी जिंदगी सुधर गई। अरे बेबे, या तो भगवान है करणिया, माड़ी किसे में भी कर सके है, चाहे नणद में पड़ जा, चाहे छोरी में पड़ जा। बड़े आदमी सोचना चाहिए, क्योंकि नादान बालक में इतनी बुद्धि नहीं होती, उस टाइम पे उस पर पहाड़ पड़ जा है। भी जो बड्डे हैं उसने सारी रात सोचनी पड़े है। मैंने हर एक तरीका अपनाया, भाई मेरी नणद की जिंदगी किस तरियां सुरग बने, भाई मेरी नणद ने मान ली, इसी नणद भी सबका हो। अर बेबे, म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। और राम राम। राम राम।